अरे हुणे। हाँ। आपे हालां निदान करणा न हरखी रात छुट्टी है तो ये मेला पे घणो आडो। सेके सेके रोटा बीजा बणाणा है तो बणा पे पछे हरखी ने टिप्पण बणा दे पछे टेम में जा पे घणो आडो। कतरी वो? घणो रो भाड़ो ऊंचो जोड़ में या के जावे? ऊंग आयो मने, ऊंग में। तो ऊंग में घणो आडे जाबो न? ना, ना, एड़ा गलत काम कराई कोनी, ऊंग आयो, मासू किया है, जो ऊंग अधूरी है। ले ऊंचो उठ, हुर मते। हनन पाणी करे, टिप्पण देन घणो आडे जा, मैं निदान कराऊं, ऊंचो उठ। मैं को जाजे घणो आडो, मार से मने घरे करे ना सवाल करना म्याले। हाँ तो भलाई करे सवाल दीकरा, मैं कदी पाली मती करे, कॉपी किताब भेळे ले जा, घणा पड़्या सर से तू बैठो श्याम सवाल करे। ना, मार से मने घरे बे करनो कायो है। मार सा नंबर दे तो फोन करे पूछो। मार से अड़े फोन है ही कोनी। मैं बकवास क्यों ने, चुपचाप तैयार है, घणो आडे जा, ऊंचो उठ। मने आप कदे नहीं फुकार खाण दे, रविवार एक छुट्टी है तो कदे के घणो आडे जान, कदे के निदान कर। दीकरा जोर पड़े जो तो बखोड़ा करतो बूढ़ी घणी करे जो। रविवार टाळ 6 दिन जाणे के बापड़ो हळ में जोतेड़ पे। अब बोलो टिप्पण खाते रवाना। घणा री खारी नंगे राख, के रे मैं मत पड़न दे। के रे ओणो वो मेकड़े रो आयो तो घर में पड़न दियो को नजारो। हुण्या? एक लोकतंत्रात्मक गणराज्य बनाने के लिए तथा उनसे घणा सरे पड़े आराम, थोड़ी जे ऊंग ल्यो ठरके में। बायरो आप ठाडो। आए रे। आए रे। ए घणा आडो कोण है? मार नंगे राखे छे, ढाले पिटा करे। ना धणी को ढाले पिटा किया, मनखा रे खेतर में जाणे, मनखा रे खेतर में कहीं खड़े आई कोन। यार ग्वार है पुखड़ायो, नी आडा बीजे मान रखे के हारो है। जे मैं घणा धणी पर लादे तो मार टाळ को छोड़ो नी। अरे सुरे जाओ के दे बोत रे पष्ट पर खाल नी पकाड़ा तो म्यान ना ठीक हो जबे बोरे तो रे। अरे हमने मारा। बोत रे तू। हमें जो हूँ दम हुआ तो आया रे घणा लेना। मन कई लालिया पालिया कर कर माथे पे सड़िया। दीकरी बूझ के मेली। मन कई पसे नी कह जो। हाँ दीकरो। धन है पोठो काढ़ियो। बाहर भी जो बिगाड़ कराई महीनो है। हाँ, मनखो रे गला को जो गेनारी को दे, मजा, चोपड़े घड़े सोंट है, मुर्गी। कौन है ठोकाड़ी करी, सत्यानाश। हैं छोरा, की ओड़ो हा की कोकर दौड़तो आयो है? अरे मोटी माड़ू बोले न जे भिंदड़ मनी पे जे की बो घना खेत? ओ घना टीका जी खेत में पड़्या जो टीका जी बाड़ा में पड़्या। तो तू ओ करतो की तो रोतो तो मनो जीते नहीं। वो क्या कर, वो मार सवाल करतो तो। तो ना वो सवाल करण मेले तो का घना नंगे राखण। थोई तो कहे तो घना नंगे राखण, भेळा भेळ सवाल ही करे। तो एड़ी राखी घना नंगे बेहरमा। एक दिन मेले नोई मनखा रोळू बा ले आए। तू अंजार घरे आते आल ठापड़े। हमें कौन मनखा बाखा झगड़ कर हपा इन मनखा री खरी खोटी होनी। तू अंजार घरे आ ठापड़े आल। टीका जी राम राम। राम राम। आज ईद बैठा दियो, निदान बीजो हैंग कियो बो कोकर? ना रे, के कियो निदान हैंग उबू ही जेन। तो की काम खोटी वो घर जा निदान करो जो। थोर की लिए बैठो, थोर माथे बैठो की। म्या निदान है, हुई के थोने को आणो कोनी। री की काम करो, हूँ तो ईज पूछो, इत कोकर बैठा हो। कोकर की मनका म्याल खेत में घना फुटा पकिया न धणी को। थानी करे मरे कोकल एक छोकरी आडो पो तो ओई ना है पगियो घरे। हाँ, हमें कोकर रंगर घना पाछा पीछा देसो का? अरे मोटी थे वो घना धणी आन तो दियो, आते ही लठ मसकाई माथे महीनो। ना, ना, एड़ो काई कर, घना बापड़ा धण है, धण केवा हम। पण ये घना धणी तो हमजे। थोड़ा होळे बोलो जो। ना धणी का घना वाला घना राखे ना घणे हमजे। आडो मुड़को ये बीजे कोन जाकोड़ो। हाँ, बात तो सही है। घंटा सही है। हाँ, गलत है। घंटा गलत है। मने ठा कोनी गलत है का सही है, बस। घंटा ठा कोनी। थे धान खाओ ने तीन टाइम, की सही है की गलत है, हमजो ही कोनी। हमें थे इयां करो, एक बेन कितरी जस बोरा सो। ईज खोटी वो निदान में थे जाय निदान करो, हूँ ये जगह बैठो नंगे राखो। कोई आए तो हूँ थानो हेलो करी। ना, हेलो करनो काम के हूँ आप बैठो, मने भरोसो मारे औलाद माथे कोनी, थां माथे की घंटा करो। देखो, देखो, बापड़े भूखे मरे, दया आवे क्यों थाना? भूखे को मरे ने, ना ग्वाळ ठोके, भले भले ठोकणा जदी बड़का करे है। हाँ, दया थाना घणी आवे, केती घोना थोरे ज कोन। ना, ना, मैं तो घोना राखो ही कोन। तो की बकरा राखो? हाँ, बकरा न बकरा राखो पड़े, घोना को राखो। हाँ, जदे तो ठीक है, घोना नी राखणा, कोकल हुगला मारे केरे खेतरा में पड़े, पछे ओलू पा ल्यावे। हाँ, हमें आज आगे घोना को राखो ना, आज का पासा देवरा। की कहो, ए घोना थोरा है? हाँ, मोरा ही जे। तो थाऊ आडो पीछे के मारे ग्वार हैंग पो खादो, नी आडो अपने पोसे राखो क्या? बारह जे होले नेसे बात करो। घंटा नेसे बात कर, मेरे ग्वार हैंग पो ठोकायो। मटी आगे हैंग आप ना, सोरे स्कूल छुट्टी है, देवे ने मेरे तो। ओ किता बोले श्याम पटेल को बैठो घोना पड़्या खेतर में, की करो? मैं तावड़े में नीठ करे निदान कियो, थो लड़ दे घोना पिटा के, मैं तावड़े में निदान कर की काम आयो? काई कोनी, हमें थे मोटो पेट करो। या मोटो पेट को है, थार गलाए फोकट रो को खावा नी। मोटी मेला की थे मोटो पेट, थे ठीक मजाक करो, थे आवड़ बियो नेसो करो, हूँ थाने मोल दे, थाने मोल उतरी होसे बोले बोले। मोल थारे पाछे गुस्से में गातो मारे को पीन थारे मोल री। एक ही आदमी है। डुबा थारे घोना राखणी पोस नी वे तो राखो क्या? हाओ, काई कोनी हुई जको हुई, आगे ध्यान राखसो। ए कोकर हुई जको हुई, वार थे कोई मिनख मारे नी आप कैसे का हुई जको हुई ना आगे ध्यान राखसो। थाना कोई पूरे पड़ेगा, हूँ घोना लेन जाऊं। झुंझा जी, घोना रे हाथ पे लगावे तो मैं बूंडो मिनख कोनी हूँ, पहली कहो थाना। तो हमें करणो की है? थी जोर मत करो, ततो और लठ मस्काई माथर में नाना पड़ी। एक तो खेतर में घोना पड़े, मत जोर करे। तो डियर टीका जी, हमें करणो की है, हुक्म करो। म्यार मैंने घोना बाड़े न बाड़े क्या? तो ही मोटी कहे पण गलती वेरी, टाबर तो ध्यान रही कोन। ना, ना, या तो वार टाबर ब्रेक I पकड़ से। थोरे में कड़ाई करनी है तो कोरो। ओ, म्यार कड़ाई करनी है। डुपा थां थोरे घोना निंगे राखे जगह थे धान खाओ, धूड़ खाओ। हमें घणा मते बोलो, मने री आण आली जे। ओ, री आई पछे की करसो थे खासो बे? एक तो घोना बाड़े खेतर में बड़े जाको री आ धूड़ खाना या। ए! की है? उतरी खेतरी परवाह है तो नोट दे जाली लावरा, घोना इयां ही आसे न इयां ही जासे। हाँ, तो हमका बाड़ी पता है जो। आओ ठीक है, मैं तो ले जान। झुंझा जी, हूँ थाने मन करे कराए को, घोना बाहर काढना कोन। धणे बापड़ो टीका जी, इयां रोड़े में को हमजे नी। हूँ थाने लास्ट बार को, क्यारी मते खोलो। ना भैया, इयां रोड़िया को धके नी। हे। ओ, माडी निकल सु या, ए बो आडो निकाले बताओ बाहर। जोर वे तो काढी बताओ, ए बो आडो। टीका जी मते करो मोटी, टाबर वाले बातां मते करो, घोना मारे भूखे बाहर निकालण दियो, बढ़िया जको बढ़िया में हुई जको हुई। ओ बात और एक बात है झुंझा जी, घोना हूँ बाहर को काढण दियो। घणी चीज भी नी करो, नी करो, जो दठ कोकर घोना निकल ले। झुंझा जी मते करो मोटी, ठीक है, करसे मोटी, काय क्या माडी? घोना निकल, माडी हो गई मोटी। तासी, ओ जा, माडी कंप्लीट है।